मुबारक थो ॾियां ऐं जेके ज़मीन में मखलूक रहे थी उन्हनि खे मुबारक भई आसमान ते जेके हयातुन नबीअनि जा मलाइक आहिनि उन्हनि खे मुबारक त अर्ज़ु थियो सना अवल अलाह अलीम आला आलम जो धणी कादर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम वाली वाहिद वहदहू राज़ रब रहीम सो सारा सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ो जोड़ जहान जो जोड़े जोड़ जहान जी जॾहिं जोड़ियाई खावंद ख़ासि खलके मोहम्मद मिठो मुकाई कलमो तंहिं करीम ते चिटो चवायाई अना मौला के अंत महबूब ईअं उताई लिखी ॾिनाई ॿई साराहूं सैयद खे सना खां पोइ साईं छो त असांजो महबूब मुस्तफ़ा जॾहिं मेराज पहुतो त अलाह जी ज़ात अतायात में खिकार किथे वेंदो अवां जे वेंदो इंडिया में नमस्ते सां अवां जो इस्तेमालु थींदो जीअं अवां वेंदो अमेरिका में वेलकम लिखियलु हूंदो जीअं अवां वेंदो कोटिया में त पखाए रागले सां लिखियलु अवांखे जीअं अवां वेंदो पंजाब में त जी आया नो ऐं जे अरबुस्तान में वेंदो त अहलन सहलन सां अवांजो इंतिखाब थींदो त हीअ सूअ जेका शइ आहे सा मथां पई अचे त महबूब जा दोस्त दिलि घुरियो अङण ते अचे या मुर्शिद अचे उन जे बारे में फ़क़ीरनि वरी सुगड़ पाइनि वरी थोरा ॿ ख़र्क लाया आहिनि त भले आयो भला पिरी अवांजा भला न भेर हुया सूर संधा कयूं करा थिया सभु सेर गुल चमन गुलज़ार थिया घटि मिड़ियो ई घेर चुमा पिरी बेज़ार आवाजी छा पाए आदव पेर हा वेह तका वेर फिरूं कयूं वराम भले आए भला पिरी ओ मुंहिंजा दिलि पर दिलि घुरिया अव्हां जे अचण सां वरी वक़्तु वरिया पसी पेशानी अव्हां जी मुंहिंजा नेण ठरिया ओ शफ़क़त जा शेख ॾे अथो भूरल कदम भरिया तॾहिं ॿेड़ा तरिया तॾहिं फेरो कयो फ़क़ीर खे पर भले आए भला पिरी ओ तूं सोना सदाई उन कदमनि तां आउं क़ुर्बान वञा छा तो विखड़ी वधाई चुमा पिरी बेज़ार तुंहिंजी मुंहिंजी थिए इज़त अफ़ज़ाई मूं नाचीज़ खे नवाज़े अवां खे सोना सखाई हाणे वेह त विराहूं कया विरूहा कयूं वराम चवे छॾ वञण जी वाई सभु थी आहे सणाई शाह मुहाबे शेख चए पर भले आए भला पिरी मूं तुंहिंजा रोज़ निहारिया पे राह दिलड़ी मोटी दर्दन चई चरी तुंहिंजे चाह सिक सिपे सदाई जंहिंजे लाइ से आंदा पिरी अलाह अॼु त मूं मेरड़े जी आहे वाहिद खोली वाह ओ सजण मिठा साह वे त विरूहा कयूं वराम